কেডে মোটা হই গলা জিনিস খাউছে যে কানা জিনিস কানা জিনিস গোখাদ্য হ্যাঁ সেটা গোখাদ্য নি বলবো গোখাদ্য তো গুরস খাইছি না ফিট ফাট কুটু যে বিলা কুটু যে খাউছি হ্যাঁ হেটা ন রে মুড়িয়াট মার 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 লাজে ভাগা বলছি কে লাজে হবা মুড়িয়া মাইলে হে লাজে হবা না গো লাজে ভাগা বলছি তুই লাজে হবু কাদে মই তো লাজে হয়নি মই গুড় বিটে কি দলটে দিছি ঠিক করছু গুড় টেকি করে মারবো বলে মুড়িয়া মানে মার হগাবা এ দে হগাবা এ দে হগা বাবু এ দেখাও কাই যেগো মুড়িয়াট মরছে কাইছে কাই সর তোর ছি করে কেন এ দেখাবা না বো বাবু গণেশ্বর কা পড়িছে কাহনা বেটু ছঞ্জি কে জানে বুয়া আমি কা জানু কাটা বেটু হেন্তারে বেটলা বসঙ্গে মুড়িয়া মরছে গো বা এ দে বুয়া হেতা বেলা কহদিলু আমি মুড়া মুড়ি নি হেলা ভাল নি লাগে বলি দেখো গো যেতলে শুন তো মহাপুর মনে কে মুড়া মুড়ি হেবু হ্যাঁ মিতা মাসা के मुड़ा मुड़ी हेबू हां तबरी भाव विश्वास थिवा जे दोस्ती जोते मुड़ा मुड़ी हेबू हेंता नहीं हे भाव विश्वास दोस्त मान कर सक मिता मासा बसिथिले पूरा लंबे भी पड़ी पारबो सेटा अरिटा मिता मारसा दिन हे केनता पिला तुई नहीं जानि गार सर को केनता काम वाला नहीं हला नहीं वाला केना करमी दे पूरा पेटी लागी कर हो बोलू छे से नहीं ए देखा बा एंता तो মানে বাড়ি হেলে না কা বলিছে হ্যাঁ কা বলিছি পেটি লাগি যাও বলা কা বলা पेटी लागी कर पीठी नहीं पेटी लागी पीठी नहीं पेटी लागी कर हो साला पेट रही बोला उठनी आज खाले हां हां गुड़ फेर टेकबू देख होय आ गुड़ फेर टेकबू ठीक कहू छी ती केना पाठ पढ़ी छु रे हमर है ना गुड़ ऊपर करमी ठीक कहलु ए देखबा सर्वरिष्ट शांतिरिष्ट मरिबा पर्यंत पंची रहदती देख तो गो मुड़िया तक का भेलु मुड़िया मार भेलु लोमलम भेलु लोमलम माइली का मारा सुन का बोला तू सुन लु गा मैं नहीं सुनी मां मैं भी तो हंदा सुनी जे जब मैं का बोली बाबू रे मुड़िया ने मारे जे मैं का करी आंचू आशीर्वाद दे दिली का बोली पहला मुड़िया भेलु नहीं मरने बरबार ओही छु बा की हंता बोला ओही मु कहू जे तुम सुन लो मैं का बोली सर्वरिष्ट शांतिरिष्ट मरिबा पर्यंत वंचित हबैली हां मुई मरमी देख तो गो मोर छुआ में दिखा नहीं मां मैं मोरे होय देख तो मते मोरी जाम मुई मोरी गला मोर छुआ को पियाबू प्यामी तो का नहीं प्यामू डबा ग्रस नहीं मिलबार का हां डबा ग्रस खान डबा खास डबा खाएस गाड़ स्वार पो डाकलु का भेलु सर्वरिष्ट शांतिरिष्ट मरिबा पर्यंत वंचित हदती उठ बैली जेते दिन तक बचित थिबो हां हेतके दिन तक बची था हां पहला हेंता बंधी तू जेते दिन तक तोर आशा होचे हेते दिन तक बाची था बोलती तू अरे हेटा कहली डायरेक्ट हले नहीं हला मामगा बुढ़े कथा पिला ना गो बा हां हां एक बार पोला डाकलु पिला दुती गो आज मी मधा नदी भासी मरानी क्या का कर गाती बिसु माय पर टिंगाली चोटू ओनका घाटू कुटन चाटू पिला मुदन सांग होचे नत्या गाती जुजा रतो हां आजि काली सरकार सब गाती पानी सुविधा कलान होय लोग जेना घर में नलपा भी पुछ हां जदी तोर मां के मां मान को टंका दिस देले पान दुगरा देले उलारे गातू दुलारे बड़तू घी रे खाइला गुरसे हां मां पर टिंगाली चोटू पिला मुदन सांग होचू नत्या गाती जुजा भासी जा भासी जा मां हम का जासी जा हां सत कहबा केनता लागु जे हटा कह दुती गो मते आज भल लावा सजनी आगफाल के पोछफाल मते भी भल नहीं लागबा रोई था गुटे पेशेंट सरू फेर गुटे मारी बुझू नंबर रह तू नंबर के जा मोर पास रे हे पिलार पछे रह तो पचराले कहबो सत कह केनता लागु छे दुती गो लागा रो सरबानी ताला रो रे आगो दुती मते भल लावा सजनी गुटा मुटा हां गुटा देखि मोर भल लावा लागबा गो रोई था तोर झाड़ा किलर जो छे देखि जबो का सकालु पानी तो तोर मां को दे टिके मिडिल साइज जो छे बोल हां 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 तोर काना सुविधा कह तोर काना सुविधा कह जल्दी कह तोर काना मते भी भल नहीं लागबा केनता लागु छे भल नहीं कहि दे केनता लागु छे कह भल मन नहीं केनता लागु तू पर डॉक्टर हेजू होय तू कह मते केनता लागु छे जे ना हो हेंद्रे
मुझे बोल क्या कि दुनिया तोर धान देखने दांत देखने गुड़ देखने मुड़ देखने थुतरा डॉक्टर नहीं गले आज्ञा मुड़ चियोच के गुड़ चियोच के हाथ चियोच बेला से मेडिसिन थिला देसे ना लिखि दा ऊपर अदालत पले जीबू केनता लछि कह बिल्कुल भल नहीं लगवा केनता लछि बा खाई सालार भोग नहीं लगवा नो तार पछे शीघ्र उठले टूटल झुमरा नहीं लगवा आर काना আছে होय आर काना আছে लेटरिंग रु फिरला झाड़ा नहीं लगवा गुटे कथा कर हां मोर पासे तो मेडिसिन नै न बापा हां जेन आज्ञा डाकी छ हाँ। हे आज्ञा को कहबू जे ना टॉगमैन केन रहउछे बोल हां टॉगमैन पाखे पले जीबो हाँ। बरक सुजा दुरा नेबो क्लियर हे जीबो कहाँ के मुई चिन्हे जे इन और कहाँ के कहमी रे माँ तुई मोर माँ तुई मोर बुआ तुई मोर कोका काकी झी झियारी महाजी माझी नाम माझी केनता बोलसु भांजी बोलुथिली बो बेमली गोलू होय बाबू गो हाँ आगो श्याम बंधु श्याम सुंदर गो कला कानु नट नागर मा श्याम बंधु श्याम सुंदर आगो श्याम बंधु श्याम सुंदर गो कला कानु कला भमर मा कला कानु कला भमर अरे नंदर काना काना हेला उना अरे नंदर काना काना हेला उना बाबू गो आगो काहे हेला डाकू थर के थर गो कला कानु कला भमर मा श्याम बंधु श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर मामू गो आगो कुची कुची कोलिया बालो गो थिपु थिसी बासना तेलो मा थिपु थिसी बासना तेलो कुची कुची कोलिया बालो गो थिपु थिसी बासना तेलो मा थिपु थिसी बासना तेलो तोर मा जो सदा दला का दिले दा दला का दिले दा दला का दिले दा तोर मा जो सदा दला का दिले दा दला का दिले दा दला का दिले दा मामू गो आगो मुहटा दिसुचे आठिरे खालो गो कला कानु कला भवर मा श्याम बंधु श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर बाबू गो हाँ। आहार मोर कालिया हाथी गो कहला जे जाई छु सुखी मा कहला जे जाई छु सुखी आहार मोर कालिया हाथी कहला जे जाई छु सुखी गो कहला जे जाई छु सुखी बिपिना बोलू छे टढ़ाई लागी छे बिपिना बोलू छे टढ़ाई लागी छे बाबू गो हाँ। आगो गुनिया के डाकी आयु पे करो गो श्याम बंधु श्याम सुंदर मा कला कानु कला भमर कला भमर कला भमर केड़े कर पलागी बाबू रे आमर मनर कथा यदि नहीं कहमा केनता कर दुती जानबी हां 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 बाबू रे तो तुम्हें कहीं छे कह कह मोर दुती गो आजी भेटी छे सपन हेंद्रे ई गार सर पर सपन देखि जे मुते डाकू छे
मु अलगा केन कबार थिबा बोलथिनी हां हां कहता कह का सपन कहत बा कह दुती गो एमर रानी रे আজি भेटी छे सपन आगो सपनर सुरे से कदमर तले रे ए जने चुराई नेला मोर मन ए जने चुराई नेला मोर मन एमर रानी रे एमर धन रे আজি भेटी छे सपन बाबरे गणेशर इकोटी कम करो तेरे का हिचे एमर रानी रे আজি भेटी छे सपन ए दुती गो আজি भेटी छे सपन आगो सपन सुरे से कदम तले रे ओबलू ए सपन सुरे से कदम मुले रे जने चुराई ने मोर मन जने चुराई ने मोर मन दुती गो আজি भेटी छे सपन एमर रानी रे धन रे আজি भेटी छे सपन गो आज सपनर सुरे केनता है जेंचा केनता हला पिला आगो सपनर सुंदरी सपनेला ए सपनर सुंदरी सपनेला धनरे बसना मोर मझा कुले रानी रे बसना मोर मझा कुले ए कुले बसी मोर लाडो गेलो हेला रानी रे चुमा छुड़े देला गाले सुंदरी सपनेला धनरे बसला मोर मझा कुले रानी रे बसला मोर मझा कुले ए कुले बसी मोर लाडो गेलो हेला धनरे चुमा जुड़े देला गाले रानी रे चुमा जुड़े देला गाले काना कई किछे नहीं रे काटा निनो चुमा देछे परे ना को चुमा देला का चिन्हा रहसी हां चिना हां चिना हां चिना हां चिना कदा कहसी हां ओतरा इने केतरा पिला को देसल पूरा दांत नहीं बसले मोर इच्छा नहीं है मुई भी मोरे हेले फुटे घिच बरसी है हां का बोलू हां चुमा देछे किछ नहीं दिसबा ई माने भेबीटाबो ए ना गो हां तू रहलु बाबा हां का बोलू हां बाबा हो आगो मैं का बोलु छे से मोर सपनर सुरे आसिगिरी सेटा सजनी सपना देखी जेगो सपन देखी जे कहू जे कर में भेलो छे ना गो सपने हेले लटकी से रे बा लटकी बा हां लटकी बानी पागली है न हां फिर मत पागली बरा सपना हेले भी चिन्हा रहसी रहसी हां केंदा रहबा केना ठुकना रहबा बाबरे ए सपनर सुंदरी सपनेला धनरे बसना मोर मझा कुले रानी रे बसना मोर मझा कुले कुले बसी मोर लाडो गेलो हेला चुमा जुड़े देला गाले ए तार हसी लो झरू था मोहु की मिठा दे तार हसी लो झरू था मोहु सब जानी नहीं हो था रानी रे आज भेटे सपन धन रे सुना रे धन रे आज भेटी छे सपन बाबरे आगो एंता साड़ी गोटे पिंधी तिला धन हे तर दिहे जाऊ तिला मिसी रानी गो दिहे जाऊ तिला मिसी लाडो गेलो हे पोलेई गोला के धन रे सेठाने कांदो थाए बसी रानी रे सेठाने कांदो थाए बसी बाबरे गणेशर काना पाइले कहाँ से दूती घरे धुती धुरी टामड़ू छे
কাদর মাছ পাইছে পাইছন? বাবুরে সে স্বপ্ন সুরে আসিকরি মোর মজা কলে বসিকরি মতে চুমা তুলে দিছন সে কথা ভাবিকরি মোর মন আর ঠিক নেই ন পিলা আর কানা হইছে জানছু এন্তা শাড়ি গুটে পিন্ধি থান দুতি ঘটা তো টিকে ফকা দিছুছে বাবুরে আর ভাল দিছু থা সে শাড়ি এন্তা সাগা শাড়িতে পিন্ধি থান বাবুরে আগো এন্তা শাড়ি গুটে পিন্ধি দিলা ধন হে তার দিহে যাউ দিলা মিশি রানী রে দিহে যাউ দিলা মিশি লাড়ো গেলো হেই পুজেই গোলাকে ধনরে সেটানে কান্দু থামছি রানী রে সেটানে কান্দু থামছি এ বিপিন বলুছে তাকে নেই পায়লে তাকে নেই পায়লে রে তাকে নেই পায়লে আরে বলুছে বিপিন তাকে নেই পায়লে মুই তাকে নেই পায়লে আজি কান্দুতিমি রাতি দিন ধনরে কান্দুতিমি রাতি দিন রানী রে ধনরে আজি ভেটিছে সপন এ দুতি গো আজি ভেটিছে সপন দুতি গো আজি স্বপ্নের সুরে সজনী হ্যাঁ দেখিলে সে মোর রাধা মাইকে রত হ্যাঁ বেলা কাহাকে দেখিছু এটা মোর রাধা মাইকে বলে সে রাধাকে দেখিছু এতে ঘাটি হউছু সজনী খা পিয়া খানা পিনা বলিছ হ্যাঁ। খানা পিনা বিলকুল नहीं करवार न मुझे হঠাৎ টিকরা बिल्कुल বাইপাস काहे नहीं जीवा কাহিনী नहीं খানা পিনা भी नहीं কিছু নেই রে মা खाइला से नहीं धाड़ा लगाबा हाँ? শুন তো किछि नहीं हवा অরণ নেই দেখমার हाँ? হেলা ओए মাছ মাংস আর ভাত দেখি দেলা বলে সহি নি পারুছে কুটুছে যে নার পিলা हां हां ती हे राधा लगे हेंता होची जे खाना भी बंद करजु होय गदुती पानी हेलानी पी तू रे पान हर पीबार मन लागुछि किछि भल लगाबार मते गुडे कथा कर हां ती राधा राधा बोली का करे घाटी हेबो बा हां ती मते रख কা বইলু बारी हला न होय गो मुई बारी ना गो रो तो पोरहर जी बहन के जिमी जे हाँ। मते निका पलंकार खाबार के देबे শুন তো हैं তুই যেন মতে রক নে বলুছু নি बोलबी কহবু যে हां তার গুটে সাইজ দেখি করে কহলে সিনা হাসিনা हाँ। हां कहता ती काना कहजे আরে মা রজা ঘর পিলাকে রজা ঘর টুকে হেলে সিনা সাজবা हां তুই বলুছু মতে রক তুই যেনতা কলেজি করে চলুছু हां हे बाबू भी हंता पिटी मारी हेले আমি বি পিটি মারি হেলে দিকে দেখুছু কি মোর দাদা অর্জুন বি পলে আইছে তুই আমন না রহ তোর মান না ঘর সব আমার না রহ মুই ভল কথা কই যা দেখ এন্তা ছোট কথা তুই সতর তোর বাপা के কहि দেই যে শুন তো পিটি দেলা যে তোর পেট ফাটি গলা কেনতা গাগুলি লংলে হে কিলু नहीं नहीं पिला कहि दिथिला হয় রে মোর না অসুবিধা হও যে বলে মোর দাদা অর্জুন না হেলে রহ মোর কথা মান গো বা কাহলা ju মোর কথা মান গো বা পিয়াড়া ছাড়া নি হো আর যদি भी মোর কথা নি মানু हां কথারে পচরামি তুই পরে মাই বসি গো পিলা হ্যাঁ हाँ। ই মাই সা কেনতা তুই ভাবতে রখিছু ই মাই সা কাহলা তুই প্রীতি করুছু মালা তো ঘাটি করি হ্যাঁ কহ তো हेती लगे नहीं डाका बोल মাই কাহলা যে মোর তো অভ্যাস হইছে আর 6 মাসের কাম হইছে ना गो आसो त आसो आसो आगो दुती आसो नहीं आसो कहमी आसो দেখ তো গো মোর ঠানে তোর জীবনী খাওনি আছে গো বা হয় গো তুই অলগা কথা নি যে হেতে কথা नहीं मोर माई के आनी देबो जो কামেলু मोर माई के आनी देबो जो তার শাশ আছে তার নন্দ আছে তার দেওর আছে তার মনুষ আছে মুই বলে বলে বলবে का करनी बने बोलो হে নে না হ্যাঁ ঝাড়কে দিছন হেনতা কে হয়। না কথাতে পচরাম কতরা হ্যাঁ হ্যাঁ মামু গো কহ কহ মোর বাঙ্ক চুলিয়া এ তুমি গোপী মন চর গো গোপী মন চর গো গোপী মন চর বাবু গো हाँ। এ তুমি গোপী মন চর মোর ভাব ভলিয়া গো কহ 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 মোর বাঙ্ক চুলিয়া তুমি গোপী মন চর মোর জামু ডালিয়া গো কহ কহ মোর বাঙ্ক চুলিয়া
चोर ए तुम्हें गोपी मन चोर मोर भाव भलिया गो कह मोर कह मोर बांक चुलिया बाबू हाँ हाँ ई कथाटा যদি কহব हाँ हाँ মুই তোমার কথা মানমি আর তোমার মাইন্ডকে জিমি সত কহুছ হ্যাঁ এই পদে কহলে মুই তারপরে বুঝি পারমি পদে কহলে যাব হ্যাঁ বাবুরি গণেশর এটা হচ্ছে ব্রহ্মকল্প সত্য যুগের কথা সে ব্রহ্মকল্প সত্য যুগের কানা হয়েছে ভাই গোটে সম্বলপুরী বলুছন গামা বাবুরি ততনির কাঁ হয়েছে আগু ব্রহ্মকল্প সত্য যুগের কথা বুঝাই কহিবি শুণ দুতিকা বাবুরি যেতলে ব্রহ্মকল্প সত্য যুগরে রাধা রাই নামের জন্ম হইতিলে আর মুই দামোদর নামের জন্ম হইতিলি বাবুরি তেমনি আমি গদ্য আকারে যা বাবুরি হে বাবু কাটুপুর ফুসরে হইতনা বলছ করছিন ওর সঙ্গে ଅଛି ନହେଲେ କାଇଁ ହେନ୍ତା ହେତି ତେଣୁକରି ବାବିରି ଆକୁ ବ୍ରହ୍ମକଳ୍ପ ସତ୍ୟ ଯୁଗର କଥା ବୁଝାଇ କହିବି ଶୁଣନ୍ତୁ ତିକା ରାଧା ଜନ୍ମିଥିଲେ ରାଇ ନାମରେ ହେ ମୁଁ ଜନ୍ମିଲି ଦାମ୍ବୋଦର ରୂପରେ ଯେ ଆମ୍ଭେ ପତି ପତ୍ନୀ ଜାଣ ଆଗ ଯୁଗର ଶେଷରେ ମୋର ରାଇ କହୁଛନ୍ତି ଆଗ ଯୁଗର ଶେଷରେ ମୋର ରାଇ କହୁଛନ୍ତି प्रभु दाम्बोदर प्रभु दाम्बोदर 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 प्रभु मते किंपा चंद कर आश्चर्य होइन आम्भे कहिनु क्यों कथा तुमको छंद कनु राई बोले प्रभु चोरा पिरती हे किपरि ताहा कहिब झटती जे मु कहिली सुना सही आगो स्वामी स्त्री मान्य रे चोरा प्रीति नुहे आगो स्वामी स्त्री मान्य रे गो चोरा प्रीति नुहे ई सजनी गो थाए अन्य ठारे चोरा प्रीति गो सजनी गो थाए अन्य ठारे चोरा प्रीति गो बाबुरी तार पर बेराई नहीं बुझुछन ये बाबू स्वामी स्त्री भितर केबे चोरा पिरती हेइछे कि केबे हवा बाबुरी जन जगत जानि के बियाह करती आइछ ये बाबू तो तणिर का हेइछे तार पर बेराई जेते पर नहीं बुझुछन तो राई के म का बोइली का बोला आगो दुती ओ का बोली इंछ का बोला आगो द्वापर जुगरे मु हेबी कृष्ण दुती गो आ तमे द्वापर जुगरे का हबो राधा नामर जन्म हबो आगो द्वापर जुगरे तू हेबु राधा मु कृष्ण मान्न रे माई भणजा चोरा पिरती हेबो बड़ मजा ई गोपे सिना जानिबे माई भणजा जे आम्भे राई दाम्बोदर ई गोप पुरा हमकु राई एवं दामोदर बोली जानबे हेले दुती गो आमे जेन स्वामी स्त्री हेक थिनु से स्वामी स्त्री हेक रे अछु तो तने का हिची काना हला ई गोपे सिना जानिबे माई भणजा जे आम्भे राई दाम्बोदर आगो चोरा प्रीति भाबो मोर खंजिली दइब आगो चोरा प्रीति भाव गो धन खंजिली दइब तेणुकरी का हेछि माई ठारे श्रद्धा मोर गो हेसे राधा ठारे श्रद्धा मोर गो दुतिका भणी विपिन पा मोर भणी विपिन पा मोर गो सजनी भणी विपिन पा मोर बुझी पार्ल तो सजनी और हमर हाथे समय नहीं ना तुम्हें जो खाए आन देबो सत
তোর কথা বি লাগলা হয়। মুই যেনটা পচরানি বি শুনলি হ্যাঁ। হেলে গুটে কথা কথা গলা গলা বেলকে হ্যাঁ। দুগমনা নি হেবো হয়ে গো পয়সা পতর কেতে দেবো গো হে কথা কই দিলে ই কথা যদি কই দিতু বলে কেতে মিলু অধা বাট ফিরি আতু না কাকে না পড়িছে গাড়ছে তুমি তো ই ভিকা বাহালির মাঝি মগর পয়সা লাগিছ তার রে তুমি ছাদ কইলে তো কহু থন পত্রে দেখবো কেনা বলুছু হে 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 মানসন নে আর হে গণেশ্বর নে পয়সা আছে বুঝো আদে মাঝি মানে হে পানি দিলে মু হে ডান্ডি ঠিয়া দা নি জানলা উঠিয়া দে যে কহু তো গণেশ্বর নে নাই নে বা নাই তুমি নাই আদে ই দিন কোন না পড়ুছে আর ফের কা পয়সা বদিলে কানা সব সত কহ হ্যাঁ যেনটা পটবা দেবো পয়সা হ্যাঁ কাঙ্গনি দেমু যেনটা দুনিয়ারে চালি যে না বাবু হ্যাঁ র তো কেতে পয়সা দেবো যেটা আগো সংসারে যেতে নেউছন হ্যাঁ? যেনটা চলি আসিছে হ্যাঁ। সেটা দেমু তুই যদি সংসারের কথা দেখবু হ্যাঁ ভূতে আর নি পাব দেখলু সংসারের কথা যে দেখবো বলে ভূতান নি পাবো নে পাবো এলা যে রেখা হইছে হ্যাঁ, হ্যাঁ। সজানি তুমি যোগ আমার মাইকে আন্দা বজো না না পয়সা পটলা জি হাগো কেতে পয়সা নেব কহ কেতে পয়সা বলে দিন বেলি দরমা অলগা রয়েছে রাত বেলি দরমা অলগা রয়েছে কেনতা যেতে কেনতা বলুছু নেবু দিন বেলি দরমা 150 আমি কাম করে নি যা হ্যাঁ কা করতে কাম করে যাব সকাল বেরবে তো গিচকে টেকি তোমার টঙ্কা 150 আনবো বলে রাত্রি দরমা টি অধিকা পড়বা কেতে পড়বা 450 টাকা পড়বা 450 নেবু নেবু নেব দেব হ্যাঁ। আর কালিওটা কে দেবা হেটা বি নেবু কেতে টাকা 150 আর 450 কেতে হেলা 600 হেলা কেতে হেলা 600 600 হ্যাঁ। অলগা ভূতি আনতে কা হলা জি তোমার কয় কয় পরে দেন পয়সা আমি ওই গো 150 আর 450 কেতে হেলা 600 হলা গো 600 বলে অলগা ভূতি আর দেখো তোর মনে মনে কি কাগো মুই তো হেতা কম রে জানি কা বলু রেড মোর রেড কার রে যে গুটে কথা তুমি হেলে কহ তো কেতে হেলা যে এটা পটালু নাই তুমি কহতি লাগি হিসাব তো ফেল হউছে কা হউছি তুই হেলা কহ কেতে হবা যে কেতে হেবা হ্যাঁ 150 আর 450 কেতে বইলু 600 600 হেবা হ্যাঁ। 2250 টাকা হউছে বাকু 150 আর 450 মেসা কেনতা করি হেলা কেতে পুনে হেবা 2250 টাকা হেবা যে তুমি কানা কল জি শুনো না কেনতা পত্রে কেতা বদল তুই পড়িছ সুর পাবু জলদি জলদি 150 হ্যাঁ আর 450 হ্যাঁ পড়িছু তো হ্যাঁ কেতে বইলু 600 600 হ্যাঁ 36 কেতে 18 18 হ্যাঁ 18 450 মেসা তো 2250 হউছি হেলা হেলা নাই হেলা গো হেলা মই হেন্তা কাहा के ना हेंता ठगी और पैसा नहीं निए যে দুতি हैं পয়সা দেমু हां 2250 তো हां দেমু আর তুমি জ মোর মাইকে আন দেবো জ बेले तू केने थुबा মুই কদম গজ উপরে বসি তুমি ऊपर के नहीं जो मोरबार प्लान काहे करछु ऊपर काई ओछन तो मुड़ा मुड़ी नहीं चाबी दो বেলে কেনে থিমি केने थुबा कहा তলে বসি তুমি तोला बस आर मोर जीव कागर पडुछे के रे जीव বেলে কেনে থিমি केने तू गुडे कथा करबू কা করমি आगे कोनो जूता सारे मागे नहीं जो ऊपर चढ़ी जीव আর দুলি ফাঁদিকে দুলু তুমি ना दुली फानु बेले नो हाँ। तो ते जनता पतमे हेंता करबू হ্যাঁ কহ তো जेंटा मोजा मोजा डाही जइथिबा हाँ। हे डाही रे फसे बर मेके फसे हाथ छाड़ी देबू আগো जे आले स्टाडी आले किंदिर के देखु तू ना हां सब संसार देखि पारबू जा जा बा जा হ্যাঁ তাহলে যাউছে हाँ डाक मोरा आंख दे देबू हां बोले जिमा सखीरे किनी मनते बिजकला ये ना हमकरा हां माँ काले नहीं की बेले नहीं इतनी सारा दी तो मैं केंता असलो कहि देबे गांगो हां कबार पड़ला जा सुन मकरो कहाँ कबार पल्ला लो कहि देबे वो तो कहाँ कबार जी कहि दे सुनी का हां मामू डोल लासी गागी हां आगो दुती का बैल सुनाला सही আর গুপত কথায় কহিবি মুহি ए गुपत कथा बारे कोले कोले कहो भाई আমার ননি জানলে মতে 12 নাম দাগো দেছো তোমার ননি ঘরে আছে ভাইরে অছন কাহি জিবে ঘরে অছন ইথর ফের ছাড়ি কল ভাই কাকে তোমার ননি কে বটে ছিল পরে এই ভিকা বাহলি কে কেবে ছাড়ি কোন কান্তা বুধন মা পিলা মানে মাগো পঢ়ুচন কা ছুয়ার ছুয়া হে ছুয়া के बियाह करमु पढुचन ई वर्ष +2 फर्स्ट ईयर पढुचन র কেতে পড়িছে ई वर्ष +2 फर्स्ट ईयर पढुचन ইয়ে মা ইতা কোন ননে পরে ইথর প্লাস্টিক ফাটি আর পড়ুছে পরে ভাই কে হেতা দেহ বেমার সে কাই খটা পুনা নি যা দুই দিন কিবা তিন দিন রোজার ছাড়ি হির পলে আউছি মুই 8টা 10টা ঘটা করলে মতে কে ছাড়রে নি বলবারতে হ্যাঁ হ্যাঁ
केतरा केतरा बरघर कल ना गुड़ा 8-10 ना गो 8-10टा के छारेन बोलते आगो मते पठे छंती नंद नंदन नंदनंदन बोले से कानु कालो का बोले सर भंजा आगो मते पठे छंती नंद नंदन तुम ठारे तांको रहिछे मन से तो पुरुष रे सारो तुम ठारे तांकर बोलीछे मन से तो पुरुष रे सारो हाय खाई भाई खाई नहीं बोल भेता खाई बोल जे मोर गुटे नहीं फिर एडजस्ट कर ली हां का बोलू हां अच्छा जे हे नंदा सुदा संगे बिहारी बुरंगे हे नंदा তুমি জানা যে পিলা না रहबो मत का हाल कहि आइ चला भाई खाई तुम যদি कहू जन भाई दांत मुड़ नी चाप पतरा मुई कहनी हेप लागे 11 को मते हेले रखू गारे नहीं बोला पतरा सब सुन जा कहनी कि नहीं मते रोग बोल जा पतरा नहीं बोला तो तोर छुआ न नहीं बोला नहीं तो मोर मन थिला ना गो उछन छुना दिल्ली रानी को देती नहीं खाली झुंडा तू गाड़सवार पोके अलगा रानी खाए बोलसी हे नंदा सुदा संगे बिहारी बुरंगे मकरलो एसते पूर्व भाग्य थिला तोर भाई खाई पटरटा है मार बुझे नाला कथा कहे आइ रे भाई खाई मते सस्ता देखलु जे नाला कथा कहे आइ छु भाई खाई अलग छणी के काका बोलो का नहीं मां के नहीं कोई के नहीं कोई हमें के मां कहां पर्यंत होउची ये तो जब हमी मन हटा है गुरमाल के कहां बोला का कहां बोला ना गो के सरपंच काई छिरा मुई जे गुपत कथा कहमी बोलो जे का कथा कहबेगा हां बोली केड़े मने ध्यान सुनु छे नहीं मां देखाल के नाला कथा मने कहू छु भाई खाई अलग छणी काहे करे किछि ना गो किछि ना होउ छु गो मां जाना मोर दिन काल बनू छी का करती एता होउ छु गो देखो गो जीव खावन कहू ये जाने मां गिरवा कागा एड़े रे कहू छी गो भाई खाई होटा के है ने के छोड़ा भाई ना छोड़ा हां देखो रे पुरका पुर मार लगा छे पूरा रिश्मे के ना जासी बेना बुडा घर भीतर का लड़बू होटा के ये लोग छोड़ाबे तू जदी तोला पल्लो मोता तोल के लेहटाबे मुई तोला पल्लो मोता लेहटाबे मोता के नहीं लेहटबे हले तमे तो जानू छो मर स्वामी अछन मर संसार छे मैं गुटे विवाहिता नारी तमे काहे जे जानी जानी कर मर सतीत्व के नष्ट करवा लागे चाहू छो ये स्वामी ओछे बोलू छे बासी ओछे ततला नहीं गरम ओठे नरम नहीं खटो ओछे पीढ़ा नहीं रोट नहीं की खाता नहीं ओछे बोलू हे डोंगरे बेल पाची जे कुआर का सोदो जाउ छे बासी भाते टिके मुसामा दे दे रे भाई के जी बोले जाउ ना गो ए मोर मुन पेट इठा हो या देखबू यहां दे पेट दे देबो पेट दे देबो ए देख मोर मुन सके देख पेट दे दे आहार ओछे बपुने पेट देख 3 डला भात हागड़े नी ना गो मामू मोर मुनसा धर में देखता बुढ़ी ठाटो केना केना दिछि एक नंबर एक फिर ना रे 150 वर्ष मिथि लागी दुनिया रे जते भी पिला अछन लोग भी अछन एक रु 100 संख्या अछि हे एक लोमर के काउर चिनी थी सर 110 हां हटा कहो 50 60 बोलना हेले आ रे मोर मुनसा धर में देखता बुढ़ी ठाटो मोर भाता घिन देई छे पाटो सकाल पहले भाटी के पी जासी मोदो आले भांग देसी खोटो फेर बनासी हां ना डेली 3 4 था तीनटा चारटा नहीं हेला गिरे नहीं ना गो हां एंता घोता गले पैसा भी हेसी ना गो মই ছাড়ে নি 3000 কেচি আনছি মিশ্রণ हां দিনে के राते के दिने हले तो 9000 हवा ना गो हां मन कले साड़ी गिन देसी মই ছাড়া নি বলছি অলগা মাঝি কেতরা পোলে লেনো কেন মই রহমি বলছি রই আছে
ए मकरो तबे काहला बुझा हो चो लुके जाला मते का बोलबे के का बोलवा गो सच बोलो छे के का बोलवा के का बोलवा हां कर भाई के जीबू खाबू केते सुंदर दिचे पिला ए महाराधिका बोइले बाई की हेलू ए पापा चरित्र कहू सिखलू ए घबरा आगे के का बोले भिका बहाली बोलनी भिका बहाली आगे ये भिका बहाली मोर मां बापा कोका बाबा भाई दे जेतो छ समते सुनो एटा पर पापर चरित्र परी जे नहीं राइटा पुण्यर कथा कहे जब आगे हमरे कथा को हिलाल भाजी टुडो केंता पेसरो छे देखो ई जेते बेले लॉकडाउन पड़ी गला सारा उड़ीसा के ताला पड़ला अंता लॉक पड़ी गला जेतेले लॉकडाउन खुली देला पोरहर पके पोरहर जी आते देखले आर घड़े के काल के देखले पर दिन के जेतेले देखबे हेतेले पोरहर पके पोरहर जी विहापन करूछन इटा परे पापर चरित्र हे प्रभु तुई थिले मुई बुझबे ना मामू इटा परे पापर चरित्र हे प्रभु तुई थिले मुई बुझमी ए महाराधिका बोइले बाई की हेलू ए पापा चरित्र कहू सिखलू श्री कृष्ण अटंती मन्य भणजा चपाक धनिया लांग छाट भंजा बोलु छे कुकरा पुष्प माई महाजी रखबो माई कुकरा पुष्प गंजा घयता करबो भंजा बामन पिना पोएता मते बोलबो घयता नी मते नहीं हे दादा हां सोहेटा बामन डाकबो दान देबो दक्षिणा देबो 8टा 10टा तुन तरकारी करबो घरे बसिक खाबो जेतकी मुक्ति हेबो भंजा के घयता बोल डबल मुक्ति हेबो ना घ जेबू खाबो भाई खेजी तो डिबरी फिटला श्री कृष्ण अटंती मन्य भणजा श्री कृष्ण अटंती मन्य भणजा रट के र काहेला जे तोर केते कर भंजा मन निजर भंजा है पिला तोर हक भंजा हां पूरा तोर निजर भंजा हां पूरा तोर प्योर भंजा निजर भंजा छाती पिटा भंजा तोर जंग पिटा भंजा तोर नाहकोटा भंजा तोर तेल पिसा भंजा तोर कोला भंजा सतीर बारियाडे घर सती के बहुत हिला चूर सुंदरी हेले का करसु मुहे नहीं तेजो आर बुढ़िया भी मोर घता अर्जुन कर दी छे ओटे डेंगर सेजो खो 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 अन्नै न तोर सजा के तो चोरो चाटबे रानी को माजिर पुलिया केन हेता मगरर पुलिया हो मैं मोर भांडीर बोलती हमी तो ना गो मामू हे ना घर के नहीं भांडीर बोलती हमी तो देख दू हे के धुंदरी श्री कृष्ण अटंती मन्य भणजा आतंक नामे कहू न पाउलो जा से हटे बाल्य कुमार न जानी कालिया कहिथिबे बा अरे न जानी कालिया कहिथिबे बा दुती काल्य तत मने न कदु विचार हले तमे काहला नाही मानुच पर पिति गले भल नाही सेलो हले ननी से गप पर कानु नाही का मते माई बोलसन तुमको मासी बोलसन से जसोदा नानी रे पुआ जे बोला हे पिला पर मते देखो तो भल पाउचन जे नारा कथा कहि आइ जे हे भाई खाई बांगरी बहु जे तोते कहलिगे ना तोते कहलिगे का होचला हमको तार पता नहीं हवार किछि नहीं भाई के आर जाजा रे दुती कहओ नीति रे महतर शरम नहीं हां केनता हो जे देखो तो भाई के एरा चोड़ी कराटी कर मोर संगे आ हे के ना झा यहाँ हो रे ना बांगरी देखा वो केनता हो जे खाउ छनी हेमी गागो आर जाजा रे दुती कहू अनिति रे महतर शरम नहीं ससत कहबो पिलाऊ मोर ओजन दादा एटा केते दे एटा केतरा दै छे पुरेटा नहीं नहीं एटा पुरेटा एटा हां समस्त देखो जा एटा गुटे की दुईटा की पुरेटा पुरेटा हां ना टोकार কথা নি कहवार मुई एटा केतरा दै छे गुटे दै छे मुई नहीं गुटे
আর যা যা রে দুতি কহু অনিতরে মে তার শরম নাই আর পর পিরতি কেড়ে অনিতি বিটপি দুতি লতি জানিবু কাহি আর পর পিরতি কেড়ে অনিতি বিটপি দুতি লতি জানিবু কাহি चिल्ला बने छाड़ी देली হলে আর পর পিরতি কলে রে দুতি নিজ পুরুষ নাচ আর পর পিরতি কলে রে দুতি নিজ পুরুষ নাচ আর সে যহি জীব হেব অশুভল হয়ে অল্প আয়ুষ আর সে যহি জীব হেব অশুভল হয়ে অল্প আয়ুষ আর যেতে বিধন কলে অর্জନରେ গ্রহত রহে নাই আর পর পিরতি কেড়ে অনিতি বিটপি দুতিল তুই জানিবু কাহি আর পর পিরতি কেড়ে অনিতি লম্পটি দুতিল তুই জানিবু কাহি নিজের স্বামী থাই থাই করি যে অন্য অন্য পুরুষ সহিত সম্পর্ক রখলা নিজের স্বামীর আয়ুষ হানি হেসি তুমি কাঁ হেলে যে নাই বুঝুছ ই সংসারে যেতে বি নারী অছন নিজের স্বামী থাই থাই করি যে অন্য পুরুষ সহিত সম্পর্ক রখলা নিজের স্বামীর আয়ুষ হানি হেসি কাঁ হেলে নাই বুঝুছ ये मां देखो गो स्वामी रो आशा हानि हवा कि पैसा कमानी हवा भाई के सोर पाउ छुजी हां कमाइलु अर्जुन थिबार तो মই डरानी হলে কাঁ হেলে নাই বুঝুছ कहला স্বামী কেড়েবার লোকটে জানিছ আর মতে এন্তা কথা কই আইছো কা किंटे दियो স্বামী কেড়েবার লোকটে জানিছ আর মতে এন্তা কথা কই আইছো কা ছাড়ি দে निजर स्वामी के नहीं चिन्हबु का ना गो হ্যাঁ निजर स्वामी के नहीं चिन्हबु আর পতি হি ভক্তি পতি সদ্গতিরা পতি ভাগ্য বিধাতা আর পতি হি ভক্তি পতি সদ্গতিরা পতি ভাগ্য বিধাতা আর পতি হি ইষ্টা পতি বৈকুণ্ঠরে পতি ধর্ম দেবতা আর এতু অন্যতা হেলে দুতিকারে নারী জন্ম বৃথা আর পর পিরতি কেড়ে অনিতি বিটপি দুতিল তুই জানিবু কাহি আর পর পিরতি কেড়ে অনিতি বিটপি দুতিল তুই জানিবু কাহি আর যাহার যোগ যেখানে থিবারে রহব কর্ম ধরি যাহার যোগ যেখানে থিবারে রহব কর্ম ধরি
আর পতিতে বারুদে বানাই ন মালে খেবি ফির বিচারি আরে তোমার এন্তা কাম করছিলে আমার ননিয়ার মালি গড়াইছিলে মালি মালি এ মা গো, ইয়ারে, ইয়ারে। এ মালি দেখো মালি এ মালি দেখো মালি মালি ভাই কার যে কেন পিলা দেছিল মালি বুঝে মালি কে খুঁজি যাইলো ভাই কই এ রে বেড়ি এ মগরো হেটা তাকর কলেজ র বেঞ্চ হেটা এটা বেচ হেটা এ মালি মালি মারি মালি গাছম হে হেনতে আরে বিটপি আর যাহার যোগ জেন্ঠা নথিবরে রহব কর্ম আদরি আর পতিতে বারুদে বানাই ন মালে খেবি ফির বিচারি আরে বকরো এ বকরো আরে শোনো ইয়ারে ই মালি কে দেইছন জানিছ হ্যাঁ হে মোর অর্জুন কোকা দেইছন এটা ও হ্যাঁ ই মালি নাই দেইছ তুমি হে ই মালি নে মালি ই মালি নে হয় মালি হ্যাঁ হেতলে এটা মালি দিছে মালি হ্যাঁ মালি হে হে মকর হ্যাঁ যেন এরিয়া খেল খেলুଥିଲେ হ্যাঁ ସବୁବେଳେ ରେକର୍ଡ ଥିଲା ହଁ। ସେଟା ହଉଛନ୍ତି ସେ ଅର୍ଜୁନ ଢୁଲିଆ ଅର୍ଜୁନ ଆମେ ପଢିଛୁ ଯେ ଭେଟା ପଢିଛୁ ନା ହଁ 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 ମକର ହୋ আর যাহার যোগ জেন্ঠা নথিবরে রহব কর্ম আদরি আর পতিতে বারু সে বানাই ন মালে খেবি ফির বিচারি আর ভাগ্যরে থিলে পতির কলে ভাগ্যবতী বসই আর পর বিরতি কেড়ে অনীতি বিটপি দুতিরতি জানিবু কাহি আর পর বিরতি কেড়ে অনীতি লম্পটি দুতিরতি জানিবু কাহি দাদা কা বলুছন কা বলছন ঢুকুড়াকে কুড়া খাইবো বেলবুড়াকে ঢুকুড়াকে কুড়া খাইবো বেলবুড়াকে বেলগুড়া কে কা করবা কে দেব হ্যাঁ বেল সকালে গুরস দেবা না নাই হই নেই গো বেলবুড়িয়া যদি কুড়া দানা দিয়েছিল বলে সকালে গুড়া সেবা হেতলে তো ইহাদে দানা খালি খাউছন গায় দাম সব ঢুক তো কেনতা ঢুকবো ঢুক তো বলো ঢুক তো কেনতা ঢুকবো ঢুক তো কহবা ঝা ঢাকুড়াকে ঢুক ঝা ঢাকুড়াকে ঢুক ঝা ঢাকুড়াকে ঢুক বলবা কহবা হ্যাঁ কহ তো শুনবা নেই কহবা হ্যাঁ হ্যাঁ কহ গোড়ো রে না গোড়ো গোড়ো এ বকরা আয় ফিরি জল লুকে জানলে মতে কা বলবে এ মকরো হ্যাঁ হ্যাঁ কা করি আর সারা বন্ধা মানি কা কথা হ্যাঁ পদে পদে কথা কা কথা সে পিলা মাই মেয়ে বুঝে তার দেহ নসে যে খালি দেখবার পলে আব গুটে খরচা আমাদের টোয়া হাজারে দিয়েছি তুমি 500 নেব তোমার খাতারে পকে দেন ফোন পে তো চললানো না হোয়াটসঅ্যাপ রে পঠাই দেবেন হলে তোমার তে পঠাই দেন 500 আর বাটর গাড়ি খরচা भी দেমি আর छेनापुर খাইলা भी দেমি जो দেখমার খালি পলে আমা মোর রিকোয়েস্ট আস বেলে তুমি রে ভাই কে 500 টাকা ওতি তা ঝড় মার নাই জালবে এ পয়সা ফিরা পয়সা দে পয়সা দে পয়সা দে 500 দে কাকে পয়সা দেইছো কাকে পয়সা দেইছো তুমি যে কহুছো পয়সা नहीं दे यहाँ दे কাকে দেলো 500 देली आज কাকে কে দেখিছে কাকে পয়সা দেইছো 500 देली यहाँ देखो माँ धरी छु तुई আর ফের নাই বলি ওগো মামু মতে মানে পয়সা দেলে যে ডেলিভারি পয়সা কহুছো দেইছে বল পয়সা দেবাটা মুই নেই দেখি মা দেইছে বল হেলে পয়সা গনু ছিলা যে দেখিছে কেনতা হলা আরে 500 ফিরা নিচে বল পয়সা ফিরা ए मकरा श्याम को जुहारा तार प्रेम को जुहार मा ए मकरा श्याम को जुहारा
प्रेम को जुहार श्याम को जुहार तार प्रेम को जुहार श्याम को जुहार तार प्रेम को जुहार श्याम को जुहार मकरा नंद सुत मन भण जा कहू मते न पाइल जा नंद सुत मन भण जा कहू मते न पाइल जा कहू जानी जानी रे दूती सियारी कहू जानी जानी रे दूती सियारी मोर मंदिर हुआ बहार श्याम जुहार तार प्रेम को जुहार श्याम जुहार तमे फिर जम कर हे कपटिया कान्हू हे लंपटिया हरी हे कान्हूर कथा मते नाय कह मकर फिर जन मामू नहीं बोला पोत के तो उसो नहीं नो इंगे सोन भी नहीं लागे बेले का करमा चल बोलामा देख हे पिलार कथा मान ली तू जो बोलू असली मुई তুই পয়সা পটাই করে আলু মই বড় যাও বইলে पैसा যদি নি দেলা तार महान उड़वा कर देमी 10000 দেই भले सुनो तो केनता होजन से पिला जरा टांग टांग छाड़ छाड़ होची जेते मना कले नाय मानु जबरे केनता होचन केनता हो जंतु देखले कना सोर पाबू केनता होची जे डॉक्टर चेक करले कना का बीमार जे सोर पाबा चेक निकले सोर पाबा जरा तो केनता होचन काट काट डांग डांग होची खाली माई माई बुझी तार मां के तो 8 दिन 15 दिन माई बुझे हां के हां कहा के तार मां के अगर मां के भी मैं हां तार मां 15 दिन कैसे ना गो 14 दिन की 15 दिन हां हेटा न हां 15 दिन धरने 15 दिन तो लोगे माई बुझे और तुमको मते तो मित कोनी बोलसी जो जीमा ने बोले ए मकरो मैं जाऊ छे ज गुटे काम करो जदि से पिला सत्य कहिचन बले मर गुटे बोली भंजा मरी हो जीबे और से पिला जदि सत्य कहिचन बले जो हन ताले से बाबूघर को कहि देबो जे ए बाबूघर हमर घर आडू घा बुली बुला कर जीबे बोले हेरे भल लागबा ताहाकू जीमा आ आगो दुती का पहिले जाऊ छे मोही मो कथा मो करो मानिलो नहीं ए मासुनी राधिका न देले उत्तर ए मासुनी राधिका न देले उत्तर अरे गोला बाट तत मारटा करलो खिचबा बुढ़ा हुडारो आगो दुती परबेस कान उजन होती रे उसासने उजन कान जाको जुतल के ऊपर ऊपर नहीं ऊपर देखो जो मोर गाड़ी मोर नवा गाड़ी एटा केना नुआ गाड़ी नहीं गो नुआ गाड़ी बोलसी नहीं नवा साड़ी बोले ना ना बाबा केन थिले बेटा मुई खत्म कर चल का कथि
কইছিল ହଁ ଠିକ କହିଲୁ ହଇ ମୁଁ ହେନ୍ତା ଗଲେ ନି ଥାଇ ଯେ କିଏ କହିଲା ମୁଁ ତ କହୁଛେ ତମେ ନେଇ ଜେନେ ଉପରେ ଝୁଲୁଥିବ ବୋଇଲ ମୁଇଁ କାଁ କଲି ଜାଣିଛ ମୁଁ ସେ ଆରେ ଗଛକେ ପଲାନି ଓହ ଆର ଫାଲ ଆଗ ଦୁତି ପର ବେଶ କୃଷ୍ଣ ପାଶର